भाई हमार तन छपरा और बिहार के नयका मसीहा कही वीडियो देख लो जा। सागर क्या लिखे भैया? क्या लिखे भैया? बैगन। अरे तब हो ब्यास, ऐसे हुई तो कैसे हुई विकास। अरे बात तो तू बड़ी लंबी लंबी हाँ के लो, लेकिन तोहरा से देख के एक लाइन हिंदी पढ़ाते नहीं खे तो जनता के समस्या का समाधान कैसे हुई। खाली बात से ये बतिया कह देला पर तू लागे ला कहे कि तोहन जना पढ़िए के का उखाड़ ले वालो जा, तो कुछ नहीं खींचा उखाड़ लेते। एकरा मतलब का कि आम के इमली कहे लागल जाओ, नौर के मादा कह देल जाओ, मतलब कुछ भी। और एकरा में तोहार टीम के भी बहुत बड़ा मिस्टेक बा। अरे कब कहवा का बोले के बा और का पढ़े के बा, एकरा बारे में पहले से तैयारी हो जाई तो शायद ऐसा गलती ना होई। काहे कि उ रील ना रियल हो, और वहाँ जवन होला तो पूरा दुनिया देखेला, और तू हर बार अपन छीछा ले दर अपने से करा लेवेला। बाकी तोहार शुरू से ही एगो आदत रहल हो कि तू अपना से ज्यादा दूसरा पर ध्यान देवेला। अब समय आ गइल बा कि तू दूसरा से ज्यादा अपना पर ध्यान दो, नहीं तो ऐसा न होखे कि समय निकल गया के बाद खाली पछताए के पड़ जाए। बाकी पूरा बिहार और छपरा के जनता जिंदाबाद। जय बिहार, जय हो भोजपुरिया समाज।